सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज छठा दिन है। भक्त सभे करतन माय कात्यायनी के पूजा अर्चना। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन मन के बात। ई उनखर 126वां कार्यक्रम होए। 4-5 अक्टूबर के चुनाव आयोग के टीम बिहार पहुंचत आउ चुनाव के तैयारी के करत समीक्षा। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहलन कि ऐसन सबक सिखाम कि लोग दंगा भूल जैतन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उड़ीसा के झांसूगुड़ा में कहलन कि कांग्रेस जनता के लूटे के कौनो मौका न छोड़ल। विपक्षी नेता राहुल गांधी 4 देश के यात्रा पर निकल रहलन है। I love Mohammad के नारा आगे बढ़ाइत बढ़ाइत अब I love जोगी तक पहुंच गलक। छेड़छाड़ के आरोपी चैतन्यानंद के आखिरकार दिल्ली पुलिस कर लेलक गिरफ्तार। बहराइच में भेड़िया हमला में जे लोग मारल गेलन उनकरा सरकार देतक 5-5 लाख रुपया। तमिलनाडु के टीबी के प्रमुख विजय के आयोजित रैली में भगदड़ में अबले 39 आदमी के है मौत के खबर। सरकार सभे के 10-10 लाख रुपया के देतक सहायता। मध्य प्रदेश के नर्मदेश्वर में गरबा के दौरान होयल मारपीट। संयुक्त राष्ट्र संघ के महासभा में इंडोनेशियाई राष्ट्रपति अपन समापन भाषण ओम शांति ओम से कैलन। चीन के गांसू प्रांत में 5.6 तीव्रता के भूकंप आयल। उन्हें इंडोनेशिया में भी भूकंप के झटका महसूस कैल गेल है। इजरायली गाजा हमला में 32 आदमी के है मौत के खबर। ईरान, फ्रांस, जर्मनी, ब्रिटेन से अपन राजदूत वापस बुला लेलक है। पीओके में हजारों प्रदर्शनकारी सड़क पर पाकिस्तान के खिलाफ उतरलन। मगध मेडिकल कॉलेज गया जी में मरीज सभे लेल शुरू कैल गेल ई रिक्शा एम्बुलेंस सेवा। गया जी में भी जगह जगह डांडिया के आयोजन कैल जा रहा है। गया जी आजाद पार्क में आज से रामलीला के आयोजन करल जाए। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 579 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैल का। आओ अब कुछ खेल के समाचार। 41 बच्छर बाद एशिया कप में पहिल बेर फाइनल में भिड़तन भारत और पाकिस्तान। भारतीय जूनियर महिला हॉकी टीम ऑस्ट्रेलिया से 5-0 से हार गया। वर्ल्ड पैरा एथलीट्स में बिहार के शैलेश जीतलन स्वर्ण पदक। चले चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।